क्या सोच है रे तेरी। अइसने म जब लइका रोथे, त ओखर महतारी किथे। का किथे उस्ताद? चिंग चोंग पिंग पोंग। मतलब? मतलब मैं खुद जाना बा। अपने बांट ले भारती। साले मोर भौजी के चुंदी ल धरे हस। नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत करथौं आप मन के सीजी शॉर्ट म। त संगवारी हो, आप मन बर फिर एक नया कॉमेडी वीडियो लेके आए हन। त चला स्टार्ट करबो, देखबो। और कॉमेडी हे जो नितेश भैया के, नितेश कॉमेडियन के वीडियो से लिए गए हे। अगर आप मन एकर ओरिजिनल वीडियो देखना चाहत हा, त वीडियो के डिस्क्रिप्शन में मिल जाही, त जाके एक बार जरूर चेक करिहा। वीडियो के टाइटल हे मया अउ डकैती। त चला वीडियो ल स्टार्ट करथन, देखबो कतना रिएक्शन हे। चला वीडियो ल स्टार्ट करथन। दुनिया जले पिछाड़ी, तो मैं जलूं अगाड़ी, सब खेल जानता हूँ मैं। अबे जल्दी भागो डाकू, ढोरिया सिंह आवत हे। ढोरिया सिंह। मुझे पैसा मिला यार, ऐसा मिला, अब खरीदूंगा बंगला। अब मोला कोनो नहीं देख सके। क्या सोच है रे तेरी। ए सरदार, तोला गचकाहूं। अइसने कोन साइकिल चलाथे? अभी मोर नाक के मेछा लीला गे रिहिसे। माफ करबे बेटा, मोर साइकिल के चक्का के नीचे चाटी आ गे रिहिस ना, त उदक गिसे। का देखत हस? चल साइकिल में उठार के लेग मोला। बस, इही मेर मोला रख दो। संडास का पानी निकल गया रे। साले, अइसने कोन रखथे बे? अभी मोर पाछू डहर ले हवा निकलत रिहिस ना, तेनो अंदर चल दिस। अब तिही बता, फॉग बरोबर खुशबू कहाँ सूंघबे तैं? अउ एक बात, तुमन मोर जइसे महान डाकू ढोरिया सिंह ला हल्का में लेवत हव। साले, इहाँ से 5000 कोस किलोमीटर दूर ना, चाइना में जब लइका रोथे, त ओखर महतारी किथे। का किथे उस्ताद? चिंग चोंग पिंग पोंग। मतलब? मतलब मैं खुद जाना बा। का देखत हव? जाओ पूरा गांव लूट के ले आओ। अउ जो कोई भी आदमी बाहर में निकले होही ना, त ओला धर के लाहू, अपन हाथ से सजा देहूं ओला। जी सरदार। तोर मुंह बाजार बैठो। साइकिल ला उठा रे। तेरी कैट जैसी वॉक, तेरी स्वीट स्वीट टॉक, तेरा एटीट्यूड मस्त। चाय पानी लाहूं तब जाबे का? ठंडा वाला लाबे, ज्यादा गरम मुंह जरथे। साले इकट्ठा बर्फ जमा के ला दूं ना। बड़ा पर्दे पर घलो जानथों मैं हा। शाम भी खूब है। हमर दादा केस मारेगा। मेरा झुमका उठा के लाया यार वे, जोगी रात। अबे तुमन ला उठा के ला ल कहे हों, खवात पियात नहीं। ओ का हे ना सरदार, मोर चड्डी चिरा गे रिहिसे, त एहा चड्डी ले बर पैसा दिसे, तेकर सेती मोर सेटिंग दिसे, खवात पियात लात हंव। त तैं 1000 रुपया बर अपन सेटिंग बदल देस रे? तैं 1000 रुपया के बात करथस सरदार, 500 रुपया अउ देतिस ना, त मैं सेटिंग का अपन बाप बदल देतेंव। तैं त सकल से नाजायज लगथस। आज ले हमन तोर बर कुकुर कुतिया हो गेन बेटी। अउ येला मोर खौफ नइ हे। अभी देख निशाना लगा के ले यमराज तीर पहुंचात हंव। पूरा दुनिया जानथे कि मोर निशाना कभी नहीं चुकय। तीन बार तीर-पासा म गोल्ड मेडल लाए हंव। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अई, तहूं स्वर्ग म आ गेस। निशाना चुक गे सरदार। कहाँ चुकिस बे? हालांकि मोर आदमी ऊपर पड़ गे, लेकिन लगिस ना। मोर लइका मन तो गाय गरवा के पीला ए। चेहरा म तोर लाइट हवय समधिन वो, जींस घलो। अरे मैं तो मेचका हूँ, तैर के निकल। भिखारी भिखारी च रहिबे तैं। नकटी नहीं तो। फिटफिटी भाई, इमन हमर रास्ता रोके हे, डर नहीं हे का इमन ला? मार साले ला। मारे नहीं लगे रे, सारा के गारी दिहूं ना त तुरंत मर जातिस, लेकिन आज के दिन मोर सेटिंग सुसाइड करे ना, तेकर से मैं कोई ल गारी नहीं दंव यार। अच्छा, अपन सेटिंग से इतना प्यार करथस भाई? प्यार नहीं बे, मोर फेवरेट भड़कल ला चड्डी में ना फांसी लगा के मरिस हे, तेकर सेती आज के दिन उही भर लगाई देथंव। तोरो सेटिंग तो चड्डी में थोड़ी फांसी लगा रहिस रे। रुक भाई, याद करत हंव। अबे काला याद करत हस, ते चड्डी च नहीं पहिरस। देखत का हस, मार साले ला। हाँ भाई। निच्चट चोचवा हस रे, देख। साले इमन ला मारे ल कहे रहेंव, मोला नहीं। अब जा, इकर टुकड़ा टुकड़ा करके आ। तुमन ला का लगिस? मोरे जइसे इहू ल भक ले पड़ जही? ना, बिल्कुल नहीं। हाँ भाई, भक ले थोड़ी ना पड़िस हे, ये तो सट ले पड़िस हे। कइसे जी? साले ते हमन ला मारबे रे। नितेश भाई, मोला बचा ना, मोला मारत हे यार। अबे तोला का बचाओं मैं, हाँ? साले कोन से बार तोर इज्जत टूटत हे? देख बेचारा मन मस्त पिठइया पा किडनैप करत हे। चला तहूँ किडनैप हो। एक्सपायरी डेट वाला कांदा हे। अरे बेंगवा सिंह, जाके देखो टूरा मन भागे थोड़ी ना हे। हाँ सरदार। चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं। अबे तुमन कइसे पथरा लदक के सुते हव? अरे पगला, रस्सी में बांधते त हमन छोड़ा के भाग गेतेन। तेकर सेती 250-250 किलो के पथरा लदके हन। अब भागे नहीं सकन। अरे एला तो मैं उठा घलो नहीं सकों। अउ मैं का, एकर बाप घलो नहीं उठा सके। आधा मरे हे त पूरा मर गे भाई। अब ले बाढ़ ले भारती। हाँ बेटा, का दुख ल गोठियाबे रे? झुकी झुकी नजर तेरी कमाल कर। अरे जल्दी भागो, मैं तुम्हला बचाए बर हूँ। तुमको लाज शरम लगता है कि नहीं? ते हमन ला बचाए बर आहे धन मारे बर आहे? अभी मोर 2 साल के बाप के शादी कराना हे, 90 साल के भाई ला विधवा बनाना हे अउ तीन ठा छेरी अउ दू ठा बोकरा के बरात जाना हे। अरे जल्दी भागो। अरे उमन भागत हे, पकड़ो। ना मेरा हाल ऐसा हुआ, मेरी आ गए मेरी मौत का तमाशा देखने। भाई दौड़ दौड़ के मोर चुंदी पिरा गे यार, अब मैं नहीं दौड़ सकंव, मोला चाय पीना हे। कहाँ जा रही हो? तोला काय काम हे भड़वा कहाँ? गुंडा अंकल, शक्कर चाय पत्ती कहाँ मिलथे? शक्कर ना बेटी, हमर गाँव भरे तरिया के बीच में मिलथे। ले जल्दी जा, मोरो बर एक कप चाय लाबे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। Thank you गुंडा अंकल। ए घुंचू घोड़ा। कभी कभी तो बगैर पाउडर के धुलाई करता है। चाय। सिर्फ चाय, कुछु खाए के नहीं लाए? ए दे लाए हों ना। कौन है ये पागल आदमी? गरम चाय की प्याली। आजकल पब्लिक को गुड़ चाहिए और तुम गुड़ हो भाई। चाय एकदम मस्त लागिस भाई। एक आध कप अउ हवे का? हवे ना। एकदम टाट हे बे। अकेला म नी बने रे। इतना खर्चा करके एक ठो जूठा वाले समोसा लाए का जरूरत रहिस ओ? हमन अतेक बड़े खदान म हन, एक आध ठो बोल्डर ला चाय म डुबो खा लेतेन। का हाँ करत हस? चल, चल जी। ओ my God, इतना ऊंचा! ओहो, यहाँ से तो ताजमहल और बुर्ज खलीफा एक साथ दिखत हे। दोनों भाई बहिनी एक साथ खड़े हे। ये का, परसदा स्टेडियम में मताल होत हे, सब गाय गरुवा मन रुख में चढ़े हे। इतने ऊंचा टावर में बैठे हों जी मैं हा। तेरा मुंह क्या कर रही है? शाबाश झरनेश, क्या बात। तेरी बहन की लग गई। मैं कहूँ ना, हमन नोहन के। अबे, उठ बे। कौन है बे? अबे उठ। अबे देख के रेंग ना, सादा सरवादा आदमी ला इसने ठोक दे। रुक, मोर बाबू ल फोन लगावत हूँ। अतका मार मारही तोर खखौरी के जुहा फेंका जही। भगवान कसम, मुझे गुस्सा नहीं आ रहा है। हेलो बाबू, जल्दी आ, एक झन ला मारना हे। अउ सुन ना काका, आत आत एक ठा सादा के लान लेबे। पहली आधा आधा हमन मारबो, तहाँ तय मोला मारबे। कैसे मितान? जाबे अपने बाप को बुला के ला। और मेरे फुटू मुंह के दोस्तों, अरे दादा रे, लगथे जब ले दारू ल मुंह लगाए हों यार, साले ल मोर से प्यार हो गे। अकेट्ठा आईबी के बॉटल मोर तीर रेंगत आवत हे। सारंगढ़ के गोरी मैं हवों दीवानी, ए रे मयारू मोला बना ले रानी। गे मैं यहाँ 1 किलो बोरो प्लस ला खा डारेंव। अबे ओ आईबी के नो हे, अपन मम्मी अउ डैडी के। अबे तेरे बाप का माल है। सोना जानम भोली सनम, प्यार कर ले लगा ले दम। खोल दे पलक, दिखा दे डोकरी के झलक। देखते तुझे दिल दीवाना हुआ, चाहत। मैं तोर माँ के बच्चे बनने वाले हूँ राजा। अरे! कइसे टूरी, ते मेर का करत हस? ओ कहीं नहीं पापा, मैं राजश्री टोरे बर आए रहेंव। त ओला मस्त खोइला करके मसलहा में रांध देबे। अरे साले गधा। जा घर। कारी वो तोर मया। अबे वो डोकरा आवत, माखुर मांगही तइसे लगथे, लुको, लुको। अबे एक झन लंबू टूरा ला देखे हो का बे? हाँ, देती गिसे। एक साइड बताओ ना रे। देती गिसे। अरे बड़े से बदतमीजी करथस। माफ कर दे गो, गलती होगे। अबे इसने माफी कोन मांगथे? सीधा सीधा बताओ ना। दोती बर गिसे। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ अरे एकर बात ला बुरा मत मान गा, बचपन से कोंदा हे बेचारा। अउ वइसे भी एला आयरन के कमी हे, एकर पीठ लोहा के। यकीन नइ हे त मार के देख ले। सही में? एक दिन सबको ठोक दूंगा तेल लगा के। तोर हागे ल खांव। दिल में दर्द सा जगा है, कांटा सा कहीं लगा है। बढ़िया लागिस दादा, हाय, पूरा दम दम ले लागत रहिस पेट ह रे। जानम, मिट गई दूरियां। संडेवा कारी, फाफा कीरा। मैं जानबूझ के रहती हूँ क्या रे, नकटी? कइसे? ते कहाँ ऊपर गे रहे? अरे मैं तोर बर चमगेदरी के अंडा खोजे बर गे रहेंव। का हे, तोला प्रपोज करहूँ, तैं मान जाबे ना, त मस्त बइठ के चिलम ला खाबो। I love you. काफी पुस्तक में फंस गए हो। अरे का देखत हस, ओ टूरी ला डाकू मन उठा के ले गे। अरे ओतका वजनदार टूरी ल कोन उठा सकही यार? अरे क्रेन लाय रहिस ना। चला बे। साले मोर भौजी के चुंदी ल धरे हस। नितेश भाई, आज इतवार यार, आज के दिन मैं नहीं मारंव, ते जा। अरे मैं जाहूँ ना त खून खराबा हो जही, अउ मैं अपने खून ल देख नहीं सकंव। साले मन मोरे गोड़ हाथ ल टोर के बिठार दिही। मोर भांवर परही त नाक के भार गिंजरहूँ त अच्छा लगही? बिल्कुल अच्छा नहीं लगा भाई। यही रात अंतिम, यही। मैं कहेंव ना, हमन नोहन के पुलिस! सब अपन अपन हथियार फेंक देवा। मैं नहीं माने। पुलिस! कोई अपन जगह से नहीं हिले। ओ तेरी बहन की लग गई। एकदम खसर खसर खजवात हे। शाबाश बहिनी, अब तोला डौका के साथ साथ 10,000 इनाम भी मिलही। मोला 10,000 नहीं चाहिए, मोला मोर पापा चाहिए। अरे, अब कहाँ ले तोर पापा पैदा करंव? दे दो रे मोर पापा। अरे माखुर मंगा, तिही डाकू हरच? हाँ, मैं ही डाकू हरंव। मोर बेटी बचपन से पगली हे। ए बात जौन जौन जाने ओला मैं निपटा दंव। अउ ये काम कब पेशा में बदल गे, मोला खुद पता नहीं हे। अउ आज अमेरिका के मांडर भट्टी ले मोला बेस्ट डाकू के आईफा अवार्ड मिले हे। मर रे किरहा भड़वा। हाँ त चल साले, तोला तो जेल में दू तीन के फांसी होही। सुन ना ससुर जी, ते फांसी लटके के बाद ना कन्यादान करे ल आबे। हम दोनों को पिक्चर बनाबो, हैं? बुब्बू, बुब्बू, चल ना बघारा ला बरफ खाबो। तरसा के कहाँ तैं जाबे वो, आना मोला गोसैया बना ले वो, तरसा के कहाँ। तो संगवारी, वीडियो आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बतावा। मिलबो अगले वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।